भयणीनो फेलिक्स शांती आणि तांच्या सांगात आमी सांगाता मेळ्ळ्या आज एक नो व्यवहार हांगासर प्रारंभ जाता आणि खरी एक बरें काम देवाच्या नांवान आमी सुरू करचें त्या देवाचें बेसांव आमकां गरज देखून ह्या व्यवहाराचेर देवाचो आशिर्वाद मागून आमी काम सुरू करुया. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमच्या समय जेजू ख्रिस्ताची कृपा आणि शांती तुमचे सवे आसूं. हे देवा मोगाडा तारोका सृष्टी आणि मनशा रचणारा तुझे सृष्टी उपाशिता संसार तुवे रचलोय सुंदर तो केलोय रावळे सारखे नेटोन मनशा दाय केलोय पकडी तुका सदा पावो ये रचणारा. हे देवा मोगाडा तारोका सृष्टी आणि मनशा रचणारा तुझे सृष्टी उपाशिता. San Paolo Thessaloniacera पहिल्या पत्रांतले वास. भाव भयणीनो भाव भयणी मदल्या माया मोगा विशयांत हांव तुमकां बरोवची गरज ना कित्याक एकामेकाचो मोग करून तुमीच देवा लागीं शिकल्यात. त्या प्रमाणेच सगळ्या मेसेडोनियांतल्या समेस भाव भयणीतय तुमी माया मोग दाखयत आयल्या तरी ह्या मोगांत आनीकी तुमी वाडा आनी सडा म्हूण हांव तुमच्या लागीं प्रार्थिता. हांवें तुमकां येदूच सांगलां तशें समाधानेन जियोंक सदां आपआपलें काम करा तुमचेच हात पांय जोडून वावुरा अशें पवी सभे भायर आसलेल्या लोकां मुखारी मर्यादीन चलोवंक आनी कोणाच्याय हंगाक पडना जावंक तुमकां साध्य जातलें. देवाचें उतर हे देवाचें उतर. हांवें हें वाचप वाचलें आयज जावन एकलो गणी तो पयना गेल्ल्या वेळार नौकरांक आपोवन ताणें दुडू दिलो आनी ते रुता करन ताचे लायकपाक दिजे म्हूण सांगलें तो वांजेर वाचचो. पूण आज हांवें हो वांजेर वाचलो वांजेर न्ही पळय दिसा वाचप वाचलें कित्याक म्हूण सांगल्यार हांगा शॉपाक पडटा अंदू शॉपाक दुसऱ्या दिसांनी एका फाटल्यान एक एक ओपन जातली त्या देखून असो मेस्तांक जाय जाल्लो संदेश कितें संदेश सान पावलो आमकां दिता सांगता माया मोग तुमी रोस शिकल्यात त्या माया मोगा प्रमाणे तुमी एकामेका सुद्दां सुवरा. आनी एक तुमचे काम तुमी करा तुमी समाधानान जिया हेरांकी समाधानान जियोंक सोडा. आनी एक विशय तुमचेच हात पांय जोडून वावुरा. आनीक निमाणें सांगलां लोकां मुखार मर्यादीन चलोवंक आनी कोणाच्याय हंगाक पडना जावंक तुमकां साथ जातलें. भाव भयणीनो आमकां आनीकाच्या हंगा पडूं नाका. आमकां देवान हात पांय दिल्यात आनीक ते आमी बरें करन जोडून काम करी म्हाका आशा. उतर प्रायाची फाटल्यान आसली ह्या इतरांचेर हेरांचेर बंदून आसली मनशां तांकां मस्त उणेपण भोगता. आमचे हात पांय घट्ट आसता आमकां कळना तें आमी आनीकल्याच्या हंगार जिवोवचें आपणे ताचे फाटलें प्राजी दुसरें ना. आनीक आमी मर्यादीन जियेचे जाल्यार आमचें काम आमी बऱ्यान करीचे माया मोगान आनी एकल्याकी जियोक आमी सोडिचे. देखून ह्या सगळ्या आमच्या वाठारांत जावची शॉपां जावचो वावर माया मोगाचो जावं दी सुदाचो वच्याचो जावं दी आनी अशें हेर लोकांकी एक आदर्श जावं दी आनीक खरी एक तांचें जिवन करूंक अवकाश जावं दी म्हूण सांगून सम्या कडेन आमी आतां मागया. जिजापू बापा तुज्या बळान आमकां बरें आमच्या वावरा मुखार त्या पृथ्वी देवाचेर आस्थापन करून कृपा दी म्हूण आमी मागता. सर्व वावरड्यांनी तांच्या वावराचें महत्व समजूंक तांची मोत उजवाडाय म्हूण आमी मागता. आमच्या वावरा मुखार आमच्या परिसरांत प्रगती हाडूंक आमकां बरें मोन दी म्हूण आमी मागता. आमच्या निस्वार्थी वावरा वरवीं आमकां आनी हेरांक तृप्ती हाडूंक आमकां आदार दी म्हूण आमी मागता. ते कश्ट काडून मेहनत काडन ते दिसान तशेंच सांगा हेर आमच्या भावांनी भयणींनी तांचो वेव्हार प्रारंभ केला आसता देवाच्या बेसावान आनीक बळये मायेच्या मजतीन आनी आमच्या पात्रोस आसा बेसावाच्या मजतीन तो फडादीक जावं दी आनी एक उपकार असो जावं दी माय मोगान सुदारसून वरच्या सगळे केंद्र जावं दी म्हूण सांगून सगळ्या शिकयले प्रार्थना तांगया आमच्या
Somiacia nami amso adar Tuमचे सवे आसू तुया देवा आमच्या बापा तू आमका बऱ्यो वस्तू दिताय तुझ्या मुता जेजू मुखांत पवित्रतेच्या एक पोटान आमच्या वावराक प्रतिफळ दिताय आज या नव्या दुकानाचे तुझा आशीर्वाद घाल आणि दुकान सोडूनच्या बिलिक्सनच्या कुटुंबाचे तुझा आशीर्वाद घाल हा व्यवहारात घेऊनच्या सर्वांतही तू दया दाखवी असे मायमुखाच्या मनोभावान भरलेले आणि सर्वांना सेवा दिवच्या दुसरे दुकान हे जाऊन दे म्हणून आणि या मुखान त्यांच्या जीविताचा दोषी म्हणपासून दो धनुसू विकंती सोमिया क्रिस्ता आमच्या सोमिया मरी देवाच्या उजव्याता वाळून येऊचे आणि कोणासशी देऊरा पावले तेचो मेज बचाव झाले आणि ते म्हणाले सर्वेश्वराचे जय सर्वेश्वराचे जय देवाच्या उजव्याता वाळून San Sebastian, Săvescul ce să le asum, Gabriel, Mahapani, Putam, Cer, Mahapani, Cer, Nam de Janaș, Namo, Trinity will now the Ram for one, Trinity Sunday for one, Bagion Pinda di Chester, Ekor Bagion Pinda di, Gasar di, Sabandi, Yavatan Hasum, Girgayan Garian, Somyabdi, Masuyando Goro Somyabdi Masuyando Goro Somyabdi Masuyando Goro Boga Vaimita Sokoro Divasodo Somya Servai Kali Wakartodo Maiman Sansakari Resnato Sergani Ya Samsari Rayama Servaso Sankari Somyabdi Masuyando Goro Somyabdi Masuyando Goro Somyabdi Masuyando Goro Moga Parimita Sokoro Garda Soke Armia Shumaniva Tadiyo Sajir Memiaramkam Chukam Cham Ismane Apache and Apache. So congratulations and all the best. ಇಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಟ್ರಿನಿಟಿ ಎಂಬ ನೂತನ ಹಾರ್ಡ್ವೇರ್ ಶಾಪ್ ನಮ್ಮ ಫೆಲಿಕ್ಸ್ ರವರ ಮುಂದಾಳತ್ವದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಚರ್ಚ್ ಕಾಂಪ್ಲೆಕ್ಸ್ನಲ್ಲಿ ಈಗ ತಾನೇ ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನ ಧರ್ಮಗುರುಗಳಾದ ಅತಿ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಸಿಟ್ರಿಯನ್ ಪಿಂಟರ್ ಅವರು ನೆರವೇರಿಸಿದರೆ ಅವರ ಈ ಉತ್ತಮ ಅವರಿಗೆ ಭವಿಷ್ಯವನ್ನು ಆಶಿಸುತ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ಉತ್ತಮ ಗ್ರಾಹಕರಿಂದ ಉತ್ತಮ ಪ್ರತಿಫಲ ಅವರಿಗೆ ಲಭಿಸಲಿ ಎಂದು ನಾನು ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಶುಭವನ್ನು ಹಾರೈಸ್ತೇನೆ ಹಾಗೂ ಕಂಗ್ರಾಚುಲೇಷನ್ ಹೇಳಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ನಮ್ಮ ಉಳ್ಳಾಲ ದೊಕ್ಕೋಟು ಒಳಪೇಟೆಯ ಪರಿಸರದಲ್ಲಿ ನಮಗೊಂದು ಒಳ್ಳೆಯ ಸುದ್ದಿ, ಸಂತೋಷದ ವಿಷಯ. ನಮ್ಮ ದೊಕ್ಕೋಟು ಚರ್ಚ್ ಸೈಂಟ್ ಸೆಬೆಸ್ಟಿಯನ್ ಚರ್ಚಿನ ವಾಣಿಜ್ಯ ಕಟ್ಟಡದಲ್ಲಿ ಈ ದಿನ ಟ್ರಿನಿಟಿ ಎಂಬ ಹಾರ್ಡ್ವೇರ್ ಶಾಪು ಫೆಲಿಕ್ಸ್ ಡಿಸೋಜ ಇವರ ಮುಂದಾಳತ್ವದಲ್ಲಿ ಅವರ ಕುಟುಂಬದ ಸದಸ್ಯರು ಸೇರಿ ಈ ದಿನ ಇಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನ ಫಾದರ್ ಸಿಪ್ರಿಯನ್ ಪೀಟರ್ ಅವರು ಆಶೀರ್ವಚನ ಮಾಡಿದರು. ಯಾಕೆ ನಾನು ತೊಕ್ಕೋಟು ಉಳ್ಳಾಲ ಪರಿಸರದ ಜನತೆಗೆ ಒಂದು ಕರೆ ಕೊಡ್ತೇನೆ ಅಂದರೆ,
ಫೆಲಿಕ್ಸ್ ಇದ್ರಿಸದರ ಉತ್ತಮ ಕಾರ್ಯವೈಖರಿಗಳನ್ನು ನಾನು ಕಂಡಿದ್ದೇನೆ. ಅವರು ವ್ಯವಹಾರದಲ್ಲಿ ಭಾರಿ ಪರಿಣಿತರು. ಅವರ ಕುಟುಂಬದ ಸೇರಿ ಈ ದಿನ ಏನು ಬೇಕು ಇಲ್ಲಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ಹಾರ್ಡ್ವೇರ್ ಆಗಲಿ ಮತ್ತು ಇತರ ಎಲ್ಲ ಮನೆ ಬಳಕೆ ಸಾಮಗ್ರಿ ಹಾಗೂ ಕಟ್ಟಡಕ್ಕೆ ಬಳಸುವ ಎಲ್ಲ ಯಂತ್ರ ಉಪಕರಣಗಳನ್ನು ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಅವರು ಮಾರಾಟಕ್ಕೆ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ನಾನೊಂದು ಕೋರ್ತೇನೆಂದರೆ ನಮ್ಮ ಉಳ್ಳಾಲ ಪರಿಷತ್ ಜನತೆಗೆ ಪ್ರಥಮವಾಗಿ ಈ ಸಂಸ್ಥೆಗೆ ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ಭೇಟಿ ಮಾಡಿ ಇಲ್ಲಿಯ ಒಂದು ಏನೆಲ್ಲ ಈ ಸಾಮಗ್ರಿಗಳನ್ನು ಕ್ರೋಢೀಕರಿಸಿ ಮಾರಾಟಕ್ಕೆ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ ವೀಕ್ಷಿಸಿ ತಮ್ಮ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ತೋರಿಸಿ ಈ ಸಂಸ್ಥೆಯನ್ನು ಉತ್ತರೋತ್ತರಾಗಿ ಬೆಳಗಿಸಿ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ನನ್ನ ಕಿರುಮಾತನ್ನು ನೀಡ್ತೇನೆ. ವಿನಯಂಗ್ಲೂರಲ್ಲಿ ಪೆರ್ಮನೂರು ಒಂದು ಹಾರ್ಡ್ವೇರ್ ಶಾಪ್ನ ಓಪನ್ ಮಾಡಿದ ಪ್ರಿಂಟಿಂಗ್ ಮಿಷನ್ಸ್ ಆ್ಯಂಡ್ ಸ್ಕೂಲ್ಸ್ ಮಾಡಿ ಒಂದು ಸಾಧಾರಣವಾದ ಕಟ್ಟಡ ಕಾಮಗಾರಿಗೆ ಬೋಡಾಪಿನಂಚಿನ ಅವರ ಸಾಮಾನುಗಳು ಬಂದ ಈ ಮಿಷಿನರೀಸ್ ಕಟ್ಟಿಂಗ್ ಮಿಷನ್ಸ್ ಬೇಕಾ ಡ್ರಿಲ್ ಮಿಷನ್ಸ್ ಬೆಟ್ ಡ್ರಿಲ್ ಮಿಷನ್ ಬೇಕಾಗಿ ಬೋಡಾಪಿನ ಬ್ಲೇಡ್ಸ್ ಅಂಚ ನಾನಾ ರೀತಿಯ ಸಾಮಗ್ರಿಗಳು ಈಗಲೇನ ಈ ಶಾಪ್ಗಳು ತಿಕ್ಕೊಂಡದ್ದು ನೆಟ್ಟು ದಯಮಲ್ತದ ಮುಲ್ಪದ ಸಾರ್ವಜನಿಕರ ಮುಲ್ಪದ ಕಟ್ಟಡ ಕಾರ್ಮಿಕರು ಮಕ್ಕಳೇ ಬೋಡಾಪಿನ ಸಾಮಾನು ಮೂಲು ಈಗ ತಿಕ್ಕುನದಾದ್ರೆ ಈಗಲೇನು ಬೋರ್ದಿನ ಸಹಕಾರಗಳು ಮಾಡೋದು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾರೆ. ಧನ್ಯವಾದ.